न्याणीअ खे अगवा कयो, न्याणीअ सां जेको आहे ज़्यादती कई अथसि ऐं न्याणी खे बदतरीन तशदुद करे मारियो वियो आहे। एटीएम को वापस कर दे बच्चा, अल्लाह से बचे, हर कोई कितने रोते ये जो उधर हम भी गया इसब गोट में जो है ना जनानी छोड़ दिया, सौदा मौदा बेचा था, वो भी किसी ने अगवा किया। नाज़रीन भलीकार मां तव्हांजो मेज़बान धनी बख़्श बारी जो अॼु पाण गुफ़्तगू कंदा इंतिहाई दर्दनाक ऐं ॾुखोईंदड़ वाक़िए ते। हीउ वाक़ियो आहे ए सेक्शन जाम शोरे थाणे जी हद पावर हाउस जे साम्हूं बिल्कुलु मूड़ो जबल आहे कोस्तान जी पट्टी। उन कोस्तान जी पट्टीअ में KPK जे हिकिड़ो ख़ानदान आहे निज़ामुद्दीन, उन जी न्याणी निज़ामुद्दीन ऐं उनजो नाची जेको आहे बाबर पठान मुख़्तलिफ़ इलाइक़नि में कपिड़ा खपाईंदा आहिनि। हीअ बि कोस्तान वारे उन पट्टी मूड़ो जबल में विया हुआ खोसनि जा ॻोठनि उते कपिड़ो खपाइण, त उहा नारी जेकी आहे सबरीन पठान बाबर पठान जी घरवारी उहा कपिड़ो खपाइण वई त उनखे जेको यरगमाल बणाए मुबैना तौरु उनखे अगवा कयो वियो। हीअ जेको आहे उन ॾींहं जी ॻाल्हि आहे जंहिं ॾींहुं तक़रीबन 9 ॾींहं अॻु उहो कपिड़ो खपाइण वई। उन्हनि कोशिशूं कयूं त उहा न्याणी जेकी अगवा थियल उहा बाज़ियाब थिए, वापसि थिए, राजूणी जी कोशिशूं कयूं हुयूं, पर जाबदारनि जिन अगवा कयो बंदूक जे ज़ोर ते उन्हनि खे न्याणी वापसि न कई। नतीजे में उनजा वारस जेके पठान बिरादरी सां तालुक़ रखनि था उहे जामशोरो थाणे ते आया, रिपोर्ट दाख़िल कराई ऐं पुलिस जेको आहे चढ़ाई करे 3 ॼणा गिरफ़्तार कया। 3 ॼणा गिरफ़्तार करण खां पोइ नारीअ जो पतो त न पियो, अलबत्ता उन धुर जे माण्हुनि एहतिजाजी मुज़ाहरा करे धरणा हणी रोड ब्लॉक कयो ऐं नतीजे में करंदल लाल शहबाज़ जो मेलो हो। पुलिस जो इहो मौक़िफ़ हो त असां उन्हनि खे आज़ादु कयो, त उन्हनि ख़ातिरी कराईंदासीं उहा सबरीन पठान जेकी अगवा थियल उहा असीं वापसि कराईंदासीं, पर उहा सबरीन पठान बाज़ियाब न थी सघी। नतीजे में जवाबदारनि उन्हनि सां इंतिहाई दर्दनाक वेशाणो तशदुद कयो ऐं बंदूक जा फायर करे उनखे क़तल करे छॾियो। क़तल करण खां अॻु इहे इतला इहे इंकिशाफ़ थिया आहिनि त उन न्याणीअ सां ज़्यादती कई वई। हीअ सिंध जो ख़ितो आहे, सिंध जो पुरअमन ख़ितो, सिंध जी सुञाणप जेकी आहे महिमान नवाज़ी तौरु आहे। सिंध जे अंदरि तव्हां ॾिठो आहे माज़ी में खोड़ सारा पठान जेके आहिनि उहे मुख़्तलिफ़ इलाइक़नि बेराड़ियुनि में ईंदा आहिनि, कपिड़ो खपाईंदा आहिनि। अक्सर कपिड़ो जेको आहे उहो रखत में खपाईंदा आहिनि ऐं उधार ते बि ॾींदा आहिनि ऐं उहे मर्द खपाईंदा हुआ। हाणे त हू पंहिंजूं न्याणियूं बि वठी अचनि था, न्याणियूं जेके मुख़्तलिफ़ ॻोठनि में वञनि थियूं खपाइनि थियूं कपिड़ो, ऐं कपिड़ो खपाइण जे नतीजे में ही दर्दनाक भयानक सूरत-हाल साम्हूं आई आहे उन्हनि जवाबदारनि जी। कोस्तान त हूअं ई अमन जो ख़ितो आहे, उन ख़िते जा अमन जा रवासी इन्हनि कीअं न न्याणीअ खे अगवा कयो, न्याणीअ सां जेको आहे ज़्यादती कई अथसि ऐं न्याणी खे बदतरीन तशदुद करे मारियो वियो आहे। काल्ह लाश जॾहिं उनजो मिलियो, उन लाश खां पोइ उन्हनि जे वारसनि जेको आहे दर्दनाक दाहूं करे रहिया हुआ। लाश सिविल अस्पताल हैदराबाद मुंतक़िल कयो वियो, उतां पोस्टमार्टम कयो। पोस्टमार्टम खां पोइ लाश जेको उहे वारस जेको सिंध जे माण्हुनि खे ऐं हीअ जेको दर्दनाक वाक़ियो थियो उनखे मयार ॾींदे पंहिंजे अबाणे ॻोठ लाश खणाए विया आहिनि। अञा ताईं हिन महिल ताईं केस दाख़िल न थियो, सिविल सोसाइटी खां वेंदे सॼी सिंध में सॼी सिंध जे माण्हुनि जामशोरे ज़िले जे माण्हुनि इंतिहाई दर्दनाक हिन वाक़िए ते ॾुख जो इज़हार कयो आहे। उन्हनि हिननि जेके मुतासिर दौर आहे, मुतासिर दौर जा माण्हू जेके आहिनि उन्हनि सां हमदर्दी जो इज़हार कयो। हिन महिल ताईं केस दाख़िल न थियो, अलबत्ता मुंहिंजी DIG हैदराबाद तारिक रज़ाक धारेजो सां ॻाल्हि थी, उन्हनि वाक़िए जो नोटिस वरितो। हुन चयो त असां जामशोरे खे हिदायत करे छॾी आहे त उहो उन्हनि ॻोठनि ते चढ़ायूं करे जेके बि इल्ज़ाम हेठि आयल जेके जवाबदार आहिनि जिन हिन न्याणीअ सां ज़्यादती कई, न्याणी खे क़तल कयो, न्याणी खे बदतरीन तशदुद जो निशानो बणाए, उन्हनि खे फौरी तौरु गिरफ़्तार कयो वञे। हिन वाक़िए जो केस बि दाख़िल थींदो, हीअ तदफ़ीन थिए पई। तदफ़ीन खां पोइ हिते जेको हुनजो न्याणी जो वालिद आहे निज़ामुद्दीन ऐं हुनजो घरवारो बाबर पठान उहो मौजूदु आहिनि, उहो केस दाख़िल कराइनि पिया जामशोरे थाणे ते। जामशोरे थाणे ते उहो केस दाख़िल थींदो। केस दाख़िल थियण खां पोइ मुमकिन आहे असांखे जेके इतला मिलिया आहिनि त गिरफ़्तारियूं बि थियूं आहिनि, उहे गिरफ़्तारियूं थियनि थियूं, छो थियनि थियूं, या उन्हनि में अञा बि पुलिस इन्वेस्टिगेशन करे थी, जांच करे थी। बहरहाल सिंध जे जेकी रवायत आहे, सिंध जी जेकी महिमान नवाज़ी आहे ऐं सिंध जा माण्हू त सामुन जे लाइ बि सर ॾींदा आहिनि। ही कहिड़ा माण्हू आहे जिन हिकिड़ी न्याणीअ खे अगवा कयो ऐं पंहिंजे हवस जो निशानो बणायो, उनखे क़तल करे छॾियो। सिंध जा माण्हू इहो सवाल कनि था त अहिड़ा ज़ालिम वहशी जेके जवाबदार आहिनि उन्हनि खे गिरफ़्तार करे उन्हनि खे सज़ा ॾिनी वञे ऐं मुतासिर दुर ऐं न्याणीअ जे खून सां इंसाफ़ कयो वञे। जेतोणीकि त मां हिते हिकिड़ी अहम तव्हांखे ॻाल्हि गुफ़्तगू ॿुधाईंदो हलां त सिंध जो मज़ाया फ़नकार आहे नथू केरी। नथू केरीअ जी मूं हिकिड़ो मज़ाया ॿुधी त सियारे जी रातूं, सियारे जो ॾींहुं, उहो ॻोठ में लाड़ पटीअ में पठाण कपिड़ो खपण या ॿेराड़ी में आया, ॿेराड़ी में ओछण घटि हूंदो आहे ग़रीब माण्हू वटि, उहो उते राह थियो पोइ उनखे सव ॾिनई, सॼी राति उनखे सीउ जेको वरायो, सीउ खां पोइ ग़रीब माण्हू वरी ॿीहर वियो आहे, उहो ॻोठाणो ॿी सवर खणी आयो, उन वीचारे खे ॾिनई त उनखे पठाण खे थी वञी 2 सवरनि खां पोइ झको थियो। माना इहा आहे सिंध जे माण्हुनि जी सुञाणप। सिंध जे माण्हुनि कपिड़ो खपाईंदड़ खां रखत कपिड़ो बि वठंदा ऐं उनखे वरी
महिमान नवाज़ी तौरु हुननि खे रिहाइश बि ॾींदा, पर ही खितो जामशोरो जेको इल्मी दर्सगाहुनि जो शहर आहे हुनजे बिल्कुलु बराबरि मूड़ो जबल में ही जेको पुरअमन खिते कोस्तान में ही क़त्ल जो भयानक जेकी दर्दनाक सूरत हाल, जेकी भयानक वाक़ियो असांजे साम्हूं उहो सॼी सिंध जे माण्हुनि खे, सिविल सोसाइटी खे लोॾे छॾियो आहे। हर माण्हू जो इहो मुतालबो त हिन वाक़िए जो केस दाख़िल करे हिननि जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वञे। असीं इन ई वाक़िए ते जेको मुख़्तलिफ़ मौज़ूअनि ते इन ई वाक़िए ते असीं गुफ़्तगू कंदासीं। वरी ईंदड़ प्रोग्राम में तव्हांखे नई ॻाल्हि सां तव्हां सां गॾु थींदासीं। तेसीं ताईं पंहिंजे मेज़बान धणी बख़्श बारिजो खे ॾींदा इजाज़त। सां सलामत सिंध सलामत। ये वाला कर